भ्यो ये पृथिव्यां ये शामन्नमिदवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणादश प्रतीचीर्दशोदिर्दशोर्ध्वास्तेभ्यो अस्ते नो भीष्मो यत्मद्वेष्टितं भोजं भेददामि स्वाहा नमो रुद्रेभ्यो येऽन्तरिक्षे येषां वातैजवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणादश प्रतीचीर्दशोदिर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नावृणयन्तु वेगं विष्मो यस्य नोद्वेष्टितं विस्वाहा अग्न जुम्नैर्वादे विरागतग्गस्वाहा वाजश्च मे प्रसवश्च मे प्रेतिश्च मे प्रतिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च मे आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च भोजश्च मे सहजराच मे आत्मा च मे कर्म च मे वर्म च मे अंगानि च मे स्थानि च मे परोगोषि च मे शरीराणि च मे स्वाहा ज्येष्ठं च मारिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जयमात मे वरिमात मे प्रतिमात मे वर्ष्मात मे द्राघुयात मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे वसश्च मे त्वसिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे च निश्चिमा